हो गए गरम। भाई बता। ओ पारा के मिन्नी, ओ पारा के मिन्नी, अउ ए पारा के लौंडा। अरे तोला देहे ल परही रे टूरी, फागुन के मजा रे, फागुन के मजा रे। जब 100 बच्चे माँ के पेट में मरते हैं, तो चंगेजा का एक दुश्मन पैदा होता है। हैप्पी होली। कौन है ये पागल आदमी? ते काहीं कर ले भाई, हमन बुरा नहीं मानन, लेकिन सुक्खा सुक्खा होली मजा नहीं आथे। थोड़ा हो जतिस त मजा आ जतिस यार। अरे भाई, मैं व्यवस्था करे बर कर दूं यार, लेकिन बाद में तोर घर वाले मन मोला मत कहय। अरे नहीं बोले ना पगला, तिहार बार में सब चलथे। ऐसे? रुक त। दारू लाबे रे, संग म चखना डिस्पोजल घर। अरे खाओ ना दबा के। ते बड़ा खराब आदमी हस यार। अभी जे ऐसे ऐसे पीहूं के इशारा करे हस, त तोर पिए बर इतना कोमल लकड़ी लाए हंव, उहू ल त नहीं पिएस। अब कई लकड़ी सिलौटी में पीस के एक लकड़ी लस्सी बना के लाहूं, तब पीबे। साले दारू के हो, दारू। ते सुन ना भाई, ऊपर आ ना। त साले, बात ल तैं खड़ा होके भी बता सकत रहिस, मोला ओतका दूर हे नीचे में काबर झुकवाए हस? ठंडा कर, अपना भेजा ठंडा कर। अरे पेल के खाओगे तो रेल के मारोगे। साले, होली में रंग गुलाल लगाए जाथे, आदमी लगाए नहीं जाए, जेकर मारे अपन आप ला लगाए बर हमर ऊपर कूदे परत हस। अउ कूदे हस त ठीक हे, लेकिन देख ताक के कूदना चाहिए। का हे, बिचारी के शरीर थोड़ा कोमल हे, कोनो मेर चरक जतिस ना, त एला वेल्डिंग कराए बर पावर प्लांट लेगे ल पड़ जतिस। अरे सोच में मोच लेके पैदा होने वाले समाज के कीड़े। सॉरी भाई, आज होली है ना। हाँ। रुक। राखी के बंधना बहिनी ला भैया। सब्बो झन ला हैप्पी होली भाई। इसकी तो आयु आयु भी बंद हो गई। चलो बे, मैं रखे हूँ दारू, साले हो पीबो। रात भर दारू मोला पीना हे रे, डौकी के का मोला टेंशन हे रे। रात भर चीयर्स। पहिली ले मोटा गे हस बेटा, बने घोस घोस ले दे, पाँव भरा गे। हाँ, मजा आ गे। ए यार, चखना ल दूरिहा म रखे हो तुमन। मया चाही ना मोला, मयारू चाही रे, मया चाही ना मोला, मयारू चाही रे। फूलमती तोला कइसे लागत? ठंडा लागत हे बिचारी ला। इधर चला मैं उधर चला, जाने कहाँ मैं किधर चला। अबे तोला एक पेग में नशा चढ़ जाथे रे, ढुलत ढुलत खदान में गिर गे। अबे मोला नशा नहीं धरे साले, आज होली हे ना, त मैं मछली मन ला निमंत्रण दे बर गे रहेंव, हमर घर कुकरी साग खाए ला आहू कहिके। चला बे, जो बचे हो पेग ला बनाओ। अरे भैया, ते मात्र 30 साल के नाबालिग लइका हस गा, त जादा दारू मत पी। जब तोर 400-500 साल हो जी अउ तोर दारू कार्ड बनही ना, तब आबे साले, तोला मरत ले पियाबो। नहीं भाई, मैं अभी पीहूँ। मोटा, ओला गोक ले मार के खेदार तो बेटा, मोर उठ के मारत तक ले वीडियो लंबा हो जी। निकल। एक नंबर के भिखारी। हाँ। ले, डिस्पोजल पेग बनान दे। ए भाई, दोनों झन बर बराबर पेग बनाए हंव। रोक। अबे, मोला मोर बाप ऊपर विश्वास नहीं है, तो तोर ऊपर कैसे चलना? पैग रख। इही तो सब तमाशा होथे, अउ काय? जा तो बुधारू त दारू लाबे, पौवा नहीं त मउहा लाबे, चखना म तैं हा कुकरी लाबे, नहीं तो साले ला बोकरा। आंखें बाहर आ गई तेरी, थोड़ी देर में जुबान बाहर आ जाएगी, ऐसी फड़फड़ाती हुई। अब होइस बे बराबर। एक बूंद बाचे तेला मोर में डाल लेथंव भाई। डौका छोड़ छोड़ के बैठे हो, किसबिन हो, हाँ? रुक। मोड़ा बेटा, देख तो दे कोकड़ा रे। साले ला बड़ा मुश्किल से मैं दोनों पैग ला बराबर कर रहे हूँ, लेकिन दू बूंद दारू डाल के पूरा पैग ला उबड़ खाबड़ कर दिस। ऐसे गद्दारों से हितेश कॉमेडियन दोस्ती नहीं करता। ना रंग ना गुलाल, टुरी के गाल में कमाल संगी रे। हाँ, अब तो संझा होगे, कोनो होली नहीं खेलत हे इस साल में। अब जात हंव खाल्हे पारा, टुरी मन ला मस्त लाइन मारहूं, कोई रंग नहीं लगाए। हो गया ये जहां। भर के चपक देते हैं। बस। इधर ता बड़े जान पिचकारी धर के आवत तइसे लागथे। एक घाव पिचकारी मारही, डेढ़ दो हफ्ता तक रंग नहीं निकलही। भागव रे। हैप्पी होली। पिचका के मार पूरा दिल होगे पुंड। बुरा न मान लो, होली है। आ गई, आ गई, माल आ गया, आ गया, आ गया। तो तुहर का यार, पूरा अच्छा खासा कपड़ा रिहिस तेला चीर के एक कांदी का चल पहिरा दे। अरे भाई, ये नया जमाना के ऑर्गेनिक फराक हे, पानी डालत रहिबे, एक आध दिन फूल जरूर खिलही। सही में भैया? ले ठीक हे, मैं एमा रोज पानी डालहूँ अउ जब अब्बड़ अकन फूल खिल जही ना, तो ओखर मस्त एक ठन माला बनाहूँ अउ तोर अर्थी में सजाहूँ। चला बे, मोर दिमाग खराब होही, पीट पीट दूँ अपन आप ला। चल हा गोरी रे, तोर ले महुआ मारस नहीं। बाबू, डरा मत बेटा, महूँ प्यार मोहब्बत ला समझथों रे, महूँ तोर अम्मा तीर लव मैरिज शादी करे हंव रे। लेकिन देखा बेटा, ऐसे खुलेआम मिलना ना अच्छी बात नहीं है। लेकिन मैं तुम्हारी शादी कराहूँ रे। बाबू। अरे टेंशन मत ले। अगर बेटी मैं हूँ ना। मैं बता ना बता। त मांग भर, हे मंगलसूत्र पहना। लेकिन बाबू। अरे पहना कहा दो ना। मुबारक हो तुमको ये शादी तुम्हारी। ये भी हो गई गा। बढ़िया। लेकिन बाबू, तोला एक बात बताओं, ये लड़की नो हे गा, ये तो बिलवा टुरा रे। चल हा, हलानी न वो तोरे गोसैया बैठे हैं।